जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि सब बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। मैं भी मस्त हूँ संगवारी हो। हमारे खट्टा सब्जी बने हवे, कौन कौन, मैं दिखाता आप मन ला। ए दे, बेसन के खट्टा, टमाटर अउ अमली डरा हे ओमे, अउ बेसन के झारा वाला कढ़ी। कोन कोन ला पसंद हे कमेंट में बताओ, मोला बहुत अच्छा लग, बहुत पसंद है अम्मट साग। हमर गांव के भाषा में अम्मट, शहरी भाषा में कढ़ी अउ खट्टा सब्जी भी बोलथे। आप मन ह का बोलथो तेन ला कमेंट में बताओ। मोला अच्छा लगथे दाल सब्जी अउ बढ़िया बढ़िया लगथे। अउ आप मन ला पसंद है कि नहीं तेन ला कमेंट में बताओ। अउ आज हरे संगवारी हो 14 नवंबर, बाबा साहेब भीमराव मतलब डॉक्टर अम्बेडकर जयंती, तेकर आप मन ला बहुत बहुत शुभकामना। अउ हमर घर चलत हे साफ सफाई, यहाँ दे पूरा नोनी हा ठेका ले रखे हावे, न नोनी? साफ करे के। अउ माँ सो के, कैसे करथस वो? मोबाइल। दाई मोबाइल नहीं देखत हे, वो गेम खेलत हे लइका मन जैसे, इहेच गेम ला खेलत रहथे संगवारी हो दिन भर। ये हा पूरा तहस नहस रूम के। यहाँ दे कपड़ा मन ला देखो, अत्तेक अकन कपड़ा। का करे रे, पूरा नोनी के हरे ना नोनी? हाँ, मोर हरे, अच्छा। नोनी के पूरा कपड़ा मन हरे, वो मन ह, मोर कर एको ठोक नहीं है। अउ वहाँ दे भर डरे हे पेटी में, पेटी में भरे हवे, तभुक ले वहाँ दे माढ़े हवे अब्बड़ अकन। तिहा ले काला काला आरू के, इच कपड़ा पहिरथे रोज के। एकेच ठन ला पहिरथे रोज के। अउ एदे वाला मोर सूट ला पहिरथे। ओतिक अकन कपड़ा रहिथे। एदे आज पहिरूं कहिके फेर निकाल के रख दे अलग से अतरे ला एदे। त साफ सफाई चलत हे संगवारी हो हमर घर। त अभी आप मन ह का काम करत हो तेन ला बताओ कमेंट में। मैं जात हूँ नहा धो के। कोन आइस हे? संगवारी हो, मैं नहा धो के आ गे हूँ, पानी वानी भरे हूँ वहाँ दे बहुत सारा। तभो ले मतलब घर में बखरी तीन बहुत अकन भरे हूँ, तब ले इंकर मन के बुता उरके नहीं। अभी पूरी चे मला यहाँ दे। ओ रूम के कचरा मन ला देखो, पूरा बाहर में निकाल रहे। दुकान लगाथे हे, मतलब एहे वाला क्रीम पाउडर वाला। नोनी, का का बेचत हस वो? सोसाइटी के रखत हे, खातू वातू जल्दी जमा कर सब, मतलब। का का बेचत हस बहिनी? कैसे मुंह में काला ही जम गे हे का वो? पूरा सामान मन ला छांट छांट के निकालत हवे हे। ता देखो हमर कचरा ला कतना सारा हवे हे। ये बड़ी अउ ओए मन ह क्रीम पाउडर, ओ चटनी अउ टिकली फुंदरी मन ला निकालत हवे हे। देखो संगवारी हो, संझा बेरा हो गे, दीदी का बनात हे? का बनात हस वो? ए, मैं ह रोटी बनात हूँ अपन बर। ए मन ह शादी जाबो कथे, त मैं अपन बर रोटी बनात हूँ। आटा सानत हूँ, भात खाए नहीं भा संगवारी हो। अभी तबीयत ठीक नहीं लगत रहिस हे कुछ दिन तक, त थोड़ा सही लगिस हे, पर खाना खाए के इच्छा नहीं होय, त मैं अपन बर रोटी बनाए बर आटा गूंथत हूँ। तो संगवारी हो, हमर आटा जो है ना, सन के तैयार हो गे हवे। दे, सान डाले हूँ, अब बनाहूँ रोटी ला। तो संगवारी हो, फाइनली मोर पूरा रोटी बन गे हे। अउ एक ठो लास्ट बचे हे, जेला मैं डाले हूँ। दे, हाथ धोआए नहीं है। नोनी ला रिहिस हे खउवा लेके, पोनी वाला, पोनी वाला खउवा संगवारी हो। कोन कोन खाए हो बताओ, पोनी असन। एला हमर ती चटर पटर कथे, आप मन ती का कथे तेन ला कमेंट बताहू। लइका मन के खउवा आथे दुकान में। त मैं ह रोटी सेकत हूँ, बस लास्ट वाला बचे हवे। त सेकत हूँ एला। एमे आलू डला है ना, ओकर वजह से ज्यादा फूले नहीं। तब ले फूलथे रे। आलू डाले हूँ मैं हा, ओकर वजह से नहीं फूले, ग्रेट करके डाल दे हूँ। तो फाइनली पूरा रोटी बन गे संगवारी हो, दे ले जाहूँ दे। अउ अतना रोटी बना ले मोर हालत खराब हो गई, बस थोड़ा ही बनाहूँ, ज्यादा नहीं बनाहूँ। पाँच, छः, सात ठन होही। अउ माँ मन का करत हे दिखा दूँ हो। माँ मन हा का करत हे देखो, आमा काटत हे। अतना सारा आमा वो दे, ए टब में डुबोलो हे। कैसे करहू आमा ला? अचार डालबो। का अचार? बाल आमा वाला? हाँ, दे। नुनचर्रा चटनी डालही संगवारी हो। काकर काकर घर डालत हो इसने वाला नुनचर्रा चटनी, तेन ला बताहू। हमर घर ओतना कर लाने हवे, अउ हमर नो हरे, काका के नानी घर के हरे, तेला ला हवे। डालनी हे कहिके नुनचर्रा चटनी अच्छा लगथे, बाल आमा के चटनी ह। त काकर काकर घर ए साल डालत हो, तेन ला कमेंट में बताहू। त संगवारी हो, वीडियो ला ज्यादा लंबा नहीं करन, इहें तक के रखथन। मया दुलार बनाए रखो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, कमेंट करके बताओ कि कैसे बने हवे। अउ सब्सक्राइब करे बर झन भूलो संगवारी हो चैनल ला। त मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टेक केयर।